ले भाई, तड़के तड़के भूंडे माणस के दर्शन हो जा ना, सारा दिन खराब जा। के ढाल मुंह लटकाए खड़्या है? चल बूझूं। अरे जागे, के ढाल बूढ़ी सी फूकी खड़्या है भाई? अरे ब्याह करवा के तू देख ले मेरे यार, तन्ने बेरा पाट जागा। के बेरा पाट जागा? इस मोड़ के बोझ का। अच्छा, मेरा भाई मोड़ के बोझ तले दब रह्या सै। तो भाई, तन्ने देख के मन्ने कविता याद आवै, सुणा दूं के? तू के मान्नै है? तू तो सुणावैगा। हाँ, सुणाऊंगा। तै सुण। जब नाए बस का था मोड़ का बोझ ठाणा, जब नाए बस का था मोड़ का बोझ ठाणा, तो के जरूरी था भरथा करवाणा? भाई कोए ना ठा लिया, तै भाई भुगत तू है। अरे ओ भाई, तू घणे पूरे मतना करै, चल अपणा काम कर ले। ओहो, पूरे करणा मन्ने तू ए पावैगा। अरे 360 देखूं तेरे जिसे तड़के तै सांझ में, चल अपणा काम कर। आ जा हैं आड़ै दिमाग खराब करणै। ओहो काका, कित चाल्या? अरे मैं किते भी जाऊं, तन्ने मतलब? तन्ने देख के मन्ने एक कविता याद आवै, के तो सुणा दूं? सुणा दे भाई, तू के मान्नै सै? धूप में छतरी लेकर लिकड़्या कर काका, धूप में छतरी लेकर लिकड़्या कर काका, ना तो पसीने आए पाछे इसा हो जागा जणु गाटर पर मूत राख्या है। हरामखोर, शकल आच्छी ना सै तो बात तो सुथरी कर लिया कर। ओ हो हो, सुथरी शकल? तन्ने वो शाहरुख खान पैदा कर राख्या है? इब फेट्या था मन्ने, मुंह लटकाए खड़्या था, रोण लाग रह्या था। उसकी किस्मत खोल दी मन्ने, इतनी सुथरी बहू ल्या राखी सै, कति घेट्टी में का पाणी चमकै सै। आ, घेट्टी में का पाणी चमकै। मन्ने बेरा किसा घेट्टी में का पाणी चमकै। सारे घर का जीणा हराम कर राख्या उसने। अरे वो न्यू कह्या करै, वो सोना किस काम का जो कानां नै काटै? भाई, तेरे कद कान काट दिए बोड़िया नै? ओ मेरे कान काटै, मन्ने के ठा राख्या उसका? कान काटै तेरे, तेरे छोरे के, तेरी बहू के। ज्यादा स्वाद ना ले, मन्ने घणे काम सै। अच्छा, तेरे स्वाद ल्यूं, तू मेरी भाभी लागै। आगे तै मरखणे झोटे की ढाला राह में खड़्या, मन्ने और काम बहुत। तू रोकै सै अक मैं रोकूं सूं? देख, देख, सारी दुनिया तो तड़के उठ के धंधा करै, और देख या के फैशन शो में जागी। न्यू सोची थी, सेवा करवाऊंगी, पां दबवाऊंगी, सिर में मालिश करवाऊंगी। के बताऊं, बस इसा भोकड़ा आया यो, काम सारा मन्ने करणा पड़ रहा है। इसके तो महके पे पूरे ना होते। के बताऊं, बस काम में काम। मेरा अच्छा बुढ़ापे में माटी पिटगी, मेरा दिमाग खराब करण की जरूरत ना सै तन्ने। ओहो, जागे के घर में तो भाई कोहरा माच रहा है। चल, स्वाद ल्यूंगा। अरे काकी, आ तड़के तड़क गाम तो राम का नाम ले है, अर थम ही आपस में गाल धुप्पड़ हो रहे हो। तम न्यू करो ना, एक दिन ले के लठ अर दे मट्टा मट होण दे माथे लाल। आज शर्म आणी चाहिए थमने। ओ भाई काले, म्हारे घर के रोले में पड़न की जरूरत ना है। आई बात समझ में? अर म्हारे घर के रोले हम आपे निपट लेंगे। तू ज्यादा स्वाद के पकौड़े नहीं तलै रे। बेटा काले, राह सर की बात कहणी है तो कोई भी कोन्या। आजा, तन्ने चाह प्याऊंगी। हाँ, इस सांप नै और प्या दे दूध, पाळ दे इसनै आड़ै। देख ले देवर, इसी इसी बैठक है तेरे भाई की, इसे इसे यारां में जाके बैठा है वो। काकी, चाह तो मन्ने सूट नहीं करती। मैं तो सांझ नै वा काली चाह ले लिया करूं। ओ भाई, बात सुण ले, हमने किमे काम धाम करण दे, तू अपणे घर चले जा। कह दी तेरे ते, बता दी, बस चले जा आड़े ते। भाभी। हाँ जी। तू मेरी बुशर्ट प्रेस करी कि नहीं कर दी? कर राखी है, भीतर टंग रही है। ओ हो हो हो, तो पाणी इस भीत में मरै सै। ठीक। देवर भाभी में प्यार सै पूरा। जब तो जग्गा गाल में मुंह लटकाए खड़ा रहे है। अच्छा काकी, मैं चालूं, गधे की आंख में घाल लगी। ठीक है बेटा। अरे तेरा काम निमट गया के? हाँ निमट गया, तू बोल। अरे आज वा मेरी भाण आण लाग री सै। फिर मैं के आरती की थाली लेके गेट पे खड़ी हूँ, आ जागी, आओगी तै। अरे तू सारी हाण सींगां कै तेल लाए रह के, किसे दिन सोला माथा भी बोल लिया कर। उन धोरै और तै किमे काम सै कोन्या, तीसरे दिन झोला ठा कै आ जा सै। मेरी भाण तन्नै फालतू के आदमियां म्ह ला ली। मेरे धोरै कोन्या इतने सूट, जितने भी पीहर तै 5-5 हजार के पड़वा के मेरी माँ भेजै ना, वे सारी तो मेरी ये नणंद ले जा सै। अपणे मुंह नै संभाल के बात करिए, मेरी भाणां के बारे में किमे नी कह देगी। ठाली सै वे, तू ए रह लिए ढूंढ में, वे कोन्या आवैं आड़ै। बाबू। हाँ बेटा। तन्नै भी मेरे तै ना बावली गादड़ी के कान पकड़वा दिए। के हो गया बेटा? के हो गया? जा उन्नै पकड़े रहूं तो वा प्यां प्यां करै, अर जा छोड़ूं तो वा पाड़ै। देख बेटा, जैसी कैसी आगी, इब तो तेरै निभाणी पड़ेगी। भाई गुड्डा गुड्डी का खेल ना सै अक मेले में तै बदल ल्यावैगा। अरे जग्गे, के सुख दुख की बतलाओ सो बाबू बेटा? अरे तू बतलाण देगा जिब तो कुछ बतलावेंगे। सारे दरवाजे का कान ला कर रहा है। ओ काका, बतला ले, मैं के कहूँ तमने? अरे एक आधी बात मैं भी सुन लूंगा, मेरे भी भविष्य में काम आ जाएंगी। भाई मेरा तो भविष्य डूब्या पड़्या है, तू अपणा भविष्य बणा ले। क्यों भाई, तेरे के जहाज डूब गया? भाई काले, जिस घर की बहू कहे तै बाहर हो जा ना, उस घर के तो जहाज डूब जा सै। ओ जब काका ले तू मेरे तै बतला, मैं करूंगा इसकी बहू का इलाज। हाँ, इलाज करण नै तू सै सेवड़ा, तेरा ससुरा बेवड़ा। सुन रै जग्गे, मैं सेवड़ा भी सूं अर बेवड़ा भी। तेरी बहू का इसा गंडा बांध दूंगा, पाणी नै पापा कहेगी। ओ भाई, यो गंडा तू किसे और कै बांधिए। बाबू अपणा काम करो ना, यो तो ठाली हांडै है। और? ठीक सै भाई, गधे की आंख में घालोगे, न्यू कह मेरी नै फोड़ै। अरे जा, जा तू। भाभी, मेरी शर्ट प्रेस कर दी के, ल्याइए। ले देवर तेरी शर्ट, पहन ले, कर दी मन्नै प्रेस। ओ, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। अच्छा, न्यू बता। हाँ। खाणे में क्या बनाया है? खाणे में वो एक तेरी पसंद के सब्जी रोटी। अच्छा। और? ल्या फिर जा। इबे खावैगा? और के, नहा लिया, धो लिया, तैयार हो लिया, जाणा है ना। अच्छा, तगाजा घणा? हाँ। अच्छा। फटाफट जा। इसा कित जागा? सारी बात तन्नै बूझ्या कर दे भाभी। बूझणी तो पड़े देवर, इसा कित जागा? मैं कोई जरूरी काम जाऊंगा आज। अच्छा, मन्नै भी बता दे, इसा कित जागा? फिर बताऊंगा। बता दे कित जागा? अरे। हाँ भाई, रोटी घाल दे, चल भाई आगे खा लेंगे रोटी। रोटी तो मैं खा लूंगा। अरे तू मेरे लत्ते भी ना धोती, अरे इस तै तू प्रेस के पहरावै सै? यो दाल में काला तो पहला ही लाग लिया था मन्नै। भाई, के कहण लग रहा तू? मेरी माँ बराबर है, इसी बात क्यों कर रहा भाई? देवर, इन्नै तो बिना सोचे बोलण की आदत हो रही है, इसनै सोच समझ के तो कुछ बोलणा ना। भाई, तेरे दिमाग नै होंदा के जाण लग रहा आजकल? के सोचै है तू? अरे मन्नै आड़ै खड़े खड़े नै सारी सुणी है थारी, ठीक सै? देवर, इसकी बैठक इसी सै, इसी ए बैठक में बैठै है यो, जिसी इसकी सोच होगी। थारे लाड प्यार के चर्चे मन्नै सब किमे सुण लिया आड़ै, ठीक सै ना? अर माणस हो ना तै मन्नै शकल मत दिखाइए, लिकड़ जा आड़े तै। भाई, मेरे मन में पाप कोनी। रे तू लिकड़ जा, पाप कोन्या। लिकड़ तो मैं जाऊंगा। या मन्नै कड़वा कड़वा क्यों बोल रहा है? मन्नै आज बेरा पाट्या है। लिकड़ जा, चला जा मेरी आंख्यां आगे तै। यो तन्नै ना अच्छा नहीं करा, वो तेरा छोटा भाई था, तन्नै सोचना चाहिए कुछ। और तन्नै हर बात बस गलत ही नजर आवै, कदे सही नजर आते भी देख लिया कर। सही नजर आते देख ले, मन्नै पड़ पड़ बोलै है, इन्नै प्रेस के पहरावै है, मन्नै टूक भी नहीं। इन्नै या प्रेस के पहरावैगी, पैसे देवैगी। अरे कोई टिकड़ा बणा रख्या हो तो खवा दे, मन्नै काम पै जाणा सै। थारे तो सारे कुणबे नै तड़के उठते भूख लाग आवै है, मेरे बस की ना थारे टिकड़े पाथणे। अरे मैं बनाऊंगी भाई, या ना बनावै। पाथ दे फेर, मेरे पै के स्यान करै सै? घाल दूंगी, यो मन्ने और जोड़ करके तेरे धड़ में धर राख्या है। ऐ बेटा, क्यों लड़न लाग रहे सो? यो सारी हाण का कलेश घर में अच्छा ना होता बेटा। बाबू, आप सारी हाण मन्ने कहे जाओ, माँ ने नहीं कहते, सारी हाण मेरा कचोद मारे जा। ए बेटा, मैं तो इस तेरे सासू ने बतेरा समझाऊं सूं, पर के करूं, तम तो इस ढाल लड़ो सो ज्यूकर थारी सीम बटती हो, अर एक दूसरे की बातां ने नीचे गिरण देते। बाबू, थमने मेरे फोड़ दिए, मैं इसी लुगाई के काबिल था के? अरे बेटा, मन्ने तो न्यू सोची थी, पढ़ी लिखी बहू सै, आते म्हारे घर ने संभाल लेगी, आए गए के मान सम्मान करेगी अर सासू ससुर की सेवा करेगी। हाँ, या करेगी म्हारी सेवा। एक गिलास पाणी तो ले ले ही धोरे, करवावेगा सेवा। बेटा, जो तू म्हारे टुक्कां के ऊपर छोरे गेल्यां रोला कर ली सै ना, कोई बात नहीं, थम सुखी रहो, हम तो न्यारी पो के खा लेंगे। यो दिन देखण तै पहला मैं मर क्यों ना गया रे? तन्ने मेरे माँ बाप के टूक भारे होगे। बस, बस बेटा, बस। इस तै आगे तो बहू तै कुछ नहीं कह देगा रे। आज मैंने बहू का मन पढ़ लिया। जब म्हारे न्यारे होए तै बेटा थारा घर बसदा हो ना, बसा लो रे, बसा लो अपने ने। काका, क्यों माड़ा मन कर रहा है? तू सारी हाण स्वाद ले सै ना, ले ले म्हारे घर के स्वाद। कोई बात नहीं, ताते तवे पे तू भी सेक ले भाई अपनी रोटी। काका, सारी हाण स्वाद भी ना लिए जाया करे। घर में के दिक्कत हो रही, बताओ। एक यो आ गया सलाहकार अड़ै, अपना घर तो संभाला नहीं जाता, म्हारे घर का फैसला करेगा यो। मैं फैसला करण ना आ रहा थारा, पर राह की बात तो चालता आदमी भी कह दिया करे। राह की बात कहूंगा, तू गल में दुपट्टा गेर री, बाळां ने खंडा री, शर्म कोनी के तेरे छोटे बड्डे की? इसने राह की बात कहणिया तै सारे दुश्मन दिखाई देवैं सैं। अरे बेटा, इब इस तै कुछ ना कहो, मैं तो घेर में जाऊं सूं बेटा, घेर में रह लूंगा। ठीक है काका, गाड़ तो बाड़ है। भाई काले, पहला तो मैं भाण भाइयां तै दूर करा इसने, अर फिर थारे जैसे यार दोस्तां तै, अर इब या मेरे माँ बापू ने भी दूर करण लाग रही सै। अरे मेरे के जीणे में जीणा सै रे। बेटा, मैं तेरे तै दूर कोनी, बस मैं पोली में रहना शुरू करूंगा। तू अपनी माँ का ख्याल रखिए रे। चल बस। बाबू, बाबू। बाबू, ले, एक पैग तू भी मार ले। जो रांड रपूती होनी थी, वा तो हो ली। इस दारू ने छोड़ दे, इसी के मारे तेरा ब्याह नहीं हो रहा। जौन सा भी सगाई वाला आवे था, तो 2 रुपया पावे था, उल्टे भाग जाते यहाँ तै। तो मेरे बारे में क्या सोचा था? अच्छा। हाँ। राम राम चौधरी साहब, राम राम। तो ठीक सो? हाँ, ठीक ठाक। यो के कर रहे हो तुम? यो कुछ समझ में ना आया, के बात हो रही हो? यो किस तरह? भाई, जा, तेरे मौसा खातर कुर्सी ले रहा है, जा। खा ली इस औलाद ने। ले चौधरी साहब, बैठ। परा धर ले ना। इन्ने छोड़ी नहीं यार, मेरा ऐसी हो है। बस के करे चौधरी साहब। अच्छा। बस जीना हराम हो रहा है मेरा तो। वो तो भाई, या अच्छी चीज कोना बेटा, ये दारू ना छोड़ दे, या तो अच्छी चीज कोना। देखिए, गात का जोड़ा बना रखा था। और इसा ठाडा छोरा था यो, और देख के बना दिया इसका। शकल देख। इससे बढ़िया चीज भी नहीं रह रही है क्या? वाह यार, चौधरी साहब, न्यू क्यों करो सो? बैठ जा बेटा, बैठ जा, बैठ जा। चौधरी साहब, लातां के भूत बातां तै नहीं मान्या करदे। देखिए, किस ढाल का हो रहा है, जणू जेर खा रहा है। मान जाएगा, कोई बात कोना, समझाऊंगा मैं, इसने आया सूं, मैं समझाऊंगा, मान जाएगा यो। दारू अच्छी चीज कोना बेटा, दारू खराब कर दे। शरीर का तेरा झिंगड़ बना रख्या है जी इसने दारू। यो मौसा, यो इन्ने ना बनाया, यो बाबू ने बना दिया। मन्ने कुकर बना दिया भाई? चौधरी साहब, इसकी सगाई खातर इतने बंदे ल्याया मैं, जब भी वो आवै थे, यू पिया पावै टल्ली, देखदे उल्टे भाग जे थे। बता मैं के करूं? हाँ, झूठ बोल, तन्ने मेरे बारे में कदे सोच्यो कोना। अच्छा, इतने रिश्ते आले ल्याया मैं, जब भी देखा जब भी टल्ली। चौधरी साहब, तम सुनाओ, कुकर आए हो? मैं तो आड़े को बना रहा था रिश्तेदारी में, एक की में। अच्छा। मैं चलो चल चौधरी साहब ते मिल आऊं सूं। भाई छोरी का भी बेरा ले लूंगा, के कुछ कर रही है, क्या था? चीज है, के है? क्या था ले उसका बेरा? पैदा होंदे घिंटी में गूठा क्यों दे दिया था उसके? इसी के बात होगी, वा तो बहुत शरीफ छोरी थी। अरे देखिए म्हारे गेल के कर रखी है। या तो मैं सोच रहा हूँ, यो बात के हो रही है या? यू कमांदा नहीं दमांदा, हैं? छोटा छोरा, जिंगा देखा है, ओड़ा बेचारा काम तो कर रहा है, हैं? मैं उसने नहीं बसरांदा, पर खेत संभालने पड़े हैं चौधरी साहब, और इनका मुंह माथा फूकना पड़ा तड़की सांझ। मौसा, कमे सोच्यो कोना बाबू ने मेरे बारे में। तू चुप, बार बार एक ही रट्टा। इब धरवा दूं तेरे माथा चोळ। सारी कमाई ने तू छोटे में धर गया, उगे भीतरले में धर दिया सब कम। अरे छोटा काबिल था, ज्यादा धर दिया। तू अपना तो मैं भी काबिल हो जाता ना। अरे जो तेरे तक कुछ दे देंदा ना, तू ठेके पे धरांदा उन्हें। तड़की देखे, सुबह उठदे ही वो पीलीभीत का जाके माथा टेका है जाके। बेटा, या ठीक कोन्या, या चीज बड़ी खतरनाक सै, इसमें घर के घर बर्बाद हो गए। या चीज ठीक कोन्या बेटा, इसने छोड़ दे। मैं ल्याऊंगा तेरे ताई रिश्ता, इब्बे के तू बूढ़ा हो गया, बता, मैं ल्याऊंगा और। हाँ, हाँ। मौसा, बाबू तो सोचता ही नहीं के बारे में। मेरा तो यो है सारा सै, ठीक है सारा, मैं डट्या रहूं। यो के हो रहा है चौधरी साहब, यो बताओ, मेरे यो समझ में ना आ रहा। चौधरी साहब, इसके बारे में अपनी छोरी तै पूछ जाकर। छोरी तो ठीक थी, पढ़ाई लिखाई सारी चीज, कोई बात ना थी इसी तो। चौधरी साहब, पढ़ाई लिखाई तो ठीक सै, पर तमने उसते संस्कार नहीं दिए। जब संस्कार दिए होते ना, तो आज यू म्हारा चून अलग अलग नहीं हुआ था। संस्कार तो चौधरी साहब उसकी माँ ने देने चाहिए थे। मन्ने तो देश विदेश कमाया है उन ताई कि मैं कमाऊं और उन ताई संस्कार दूं। जिसा मैं छुट्टी आंता और तो मैं उन्हें समझाता, सारी चीज करता। कि संस्कार तो जो माँ दिया कर रहा, वह बेटी करा कर। मौसा, मेरे बारे में यो मेरा बाबू सोचता है कोन्या। भाई, तेरे बारे में मैं सोचूंगा, पर तन्ने या दारू छोड़नी पड़ेगी। मौसा, या बोतल ते पिए लूं सूं, फिर सोचूंगा इन्हें छोड़न के बारे में। चौधरी साहब, इब तो थमने समझानी पड़ेगी वा। हम समझावां ना, म्हारे तै तो वा थाने तहसील की धमकी दे सै। बाबू, वो दिन भी वा थाने में फोन कर रही थी। चौधरी साहब, ये थाने तहसील ना मैं देखूंगा, ठीक है, और सुलझावांगे इस मामले ने। बहू बेटी म्हारे भी आ रही सै, हम भी सासू ससुरा बन रहे हैं। आया सूं और तक मैंने कि मैं समाधान करके जाऊंगा मैं। ठीक सै चौधरी साहब, जै समझा देगा तो यू घर बसा बसाया रह जाएगा, ना तो हमने तो पो कै खानी सै। वाह बाबू, क्यों चिंता कर रहा है? जब मैं रांडा रहन लाग रहा, तो तू क्यों नहीं रह सकता? चौधरी साहब, रोला तो किसी के घर में अच्छा ना होता, इसमें अच्छे अच्छे के घर बर्बाद हो गए। और मैं समझाऊंगा, ठीक सै। चौधरी साहब, कड़े चाले, रुक जो, ना चाह ना पानी, ये बना दूं चाह थारे खातर। कोई ना चौधरी साहब, मैं चाह उससे धोरे पीऊंगा आज, उसने समझाऊंगा अभी। ठीक सै चौधरी साहब है। मौसा, तू उस चाह में के काढ़ा, तू या चाह पी। अरे तू धर ले इस चाह ने, मैं जा सूं। बाबू तो मेरे बारे में सोचता है कोन्या। चौधरण, राम राम। राम राम चौधरी। मन्ने सारी बातां की जाण पाट गई चौधरण। छोरी। पापा, आपने कौन सी बात का बेरा पाट गया? मन्ने इसा के कर दिया? मन्नै सारी बातां की जाण पाटगी। मैं यो दिन देखण तै पहले मर क्यों ना गया? बाबू, के बाकी बाकी बात करण लाग रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। तेरे क्यां नै समझ में आवै थी, समझ में तो यो मेरै आगी। मन्नै तू पैदा करके बड़ी मोटी गलती कर दी। रहण दो चौधरी साहब, आप इस ताईं कुछ मत कहो। बैठो आप, मैं आप ताईं चाय बणा ल्याऊं। रुको चौधरण, मन्नै पहले इस तै बात करनी है। अच्छा पापा, तो मैं समझ गई, आप इस बुढ़िया के मगरमच्छ आले आंसू देख के पसीज गए लागै। या जितनी सूधी दिखे सै ना, इतनी शरीफ सै कोन्या। इस घर में मैं रह रही हूँ, मन्नै बेरा मैं किस तरियां रह रही हूँ इसके पास। ए छोरी, तू मन्नै के समझावै है? मैं अपणी आंख्यां देख के आया हूँ, उड़ै तो वो बूढ़ा रोटी पोण लाग रहा, अर आड़ै या लत्ते धोवै अर पोचा मारै, तन्नै शर्म नहीं आंती? पापा, तू किसकी बातां में आ गया? यो आ गया मेरी बातां में। मन्नै बताई थी तो सारी बात। तन्नै शर्म नहीं आती? ये बूढ़े बुढ़िया धोरै काम करवाते आणा, डूब के मर जा। चल चल, अपना राह देख, आ गया ये लेक्चर झाड़ण। देख लिया मौसा, इसी आए गया की इज्जत करे तेरी छोरी। बेटा, मैं बहुत शर्मिंदा हूँ। इसी छोरी होण तै पहले मैं मर जाए तो वो घणा बढ़िया था। अच्छा चौधरी, मैं चालूं। चौधरी साहब, चाय तो पी जाओ। बस चाय प्या दी इसने, मैं बस कोन्या। अरे बेटा, तेरी माँ ठीक सै रे? बाबू, तू पहले रोटी खा, फिर करेंगे बात। आजा। बैठ बाबू। बाबू, ले पहला रोटी खा। अरे बेटा, तेरी भाभी ने पो के भेजी है के? ना बापू, ये माँ ने भेजी है अर कह्या है कि अपने बापू ते दे आइए। अगर भाभी ने बेरा पाट जांदा तो माँ गेल्या कलेश करती। अरे बेटा, इस टिफिन ने देख के तेरी माँ की बड़ी याद आ रही है। देख, मेरा कितना ख्याल रखा है। बापू, माँ तने याद करे बहुत, और बीमार भी घणी हो रही है बापू। किसी डॉक्टर पर दिखाया बेटा ने? बापू, तू तो घर ते आ गया, और वा भाभी माँ ने बहुत दुखी करे। अर वो भाई, मन्ने नहीं समझ आती जग्गे भाई की, बापू मेरे पे भी शक करण लग गया करण। क्यां का शक है? बोले, तू भाभी गेला गलत है। और मेरे भाई ने थप्पड़ भी मारे बापू। बापू, तन्ने घर ते नहीं आणा चाहिए था। अरे, अरे, राड़ नुए मिटे थी मेरे बेटे। बापू, ये राड़ और बध गई है। और जग्गा भाई भी दारू पीण लग गया। हैं? हाँ बापू। वो भी दारू पीण लग गया के? बड़ा तो दारू के पीछे लग रहा था, यू भी लग गया। भाई, समझाने पड़ेंगे ये तो भाई। तो बापू, फिर तू यहाँ अड़ के बैठ के बता। बेटा, पता क्या है, भाभी देवर का रिश्ता जो है ना, माँ बेटे समान होता है। तो यू बात वो कोनी समझता। समझा। शक करा मेरे पर। उसकी बापू, मेरे तो जी सा करा कि मैं मर जाऊं। ना, ना मेरे लाल। यू घर कितना बिखर गया है। बापू, इस भाभी ने ना घर का नाश करके धर दिया। कुछ ना कुछ करो बापू, इसने घर ने संभाल लियो। अच्छा, नू बता, मेरे मरे पर सुधर जाएगा? बापू, कैसी बोली बात कर रहा तू? तेरे घर आए पाछे इतना कलेश छिड़ रहा है घर में। माँ घुट घुट के जीण लग रही है तेरे बगैर। समझता नहीं बापू, उन्हें भाई ने समझा जग्गे ने किसी तरिया। अरे किस तरह समझाऊं? ओ बीर का गुलाम हो रहा है, हैं? कुछ म्हारी सुनता है कोनी। जब मैं घर छोड़ के आया था रे, उस टाइम और ही खड़ा था, और ही खड़ा था। मन्ने पता है बापू, मैं भी वही था, पर मेरे दिल पर के बीत रही थी, मेरा ही जी जाणै बापू। कोई नहीं भाई, तेरे मामा होरां ने बुला के फिर समझवाऊंगा, मेरी कोना मानना। हैं? बापू, हैं? वो रिश्तेदार की नहीं मानती वो, किमे न किमे और जुगाड़ करना पड़ेगा उसने तो। चलो, सोचेंगे भाई इसके बारे में। ले तू रोटी खा बापू पहले। अरे बापू, अरे एक लुगाई ने, एक लुगाई ने मेरी जिंदगी खराब कर दी। अरे, तू जग्गे की झूल सी घाल है। अरे ओ भाई जग्गे, अरे बात तीज भी ना आई सै भाई, के झूल सी घाल है या? अरे झूल ना घालता, मरूंगा, फांसी खाऊंगा। फांसी खागा? हाँ। अरे इस रस्सी ते? अरे तू झोटा सा या पतली सी, इस ते क्यूकर फांसी खागा भाई? इस ते फांसी खागा ना, ये लटकती है, या कट देन टूट जाएगी। अर फिर के तो तेरे गोडे टूटेंगे अर के तेरी कुल्ली टूटेगी, जिंदगी खराब हो जाएगी, कुछ ना हो। मरण का तरीका मैं बताऊंगा तन्ने, ना तो पगा दे ठा के। देख, फांसी मत खा, मेरे धोरै है जहर, इसने खा के खटाक देन खा जा और पटाक देन मर जा, काम खत्म। ले, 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 ले। जहर है? हाँ। तू मन्ने जहर दे रहा है? अरे भाई का साथ है तो दूं हूँ, खा जा, खा जा, ठीक है। हाँ, और सुने, खा के कदे आड़े पड़ जा, घर न चला जाइए। हाँ, कम तै कम तेरा दाग ते दे देंगे, ठीक सै। हाँ। क्या हो गया आपका? न्यू क्यों कर लाग रहे हो आप? जहर? आपने जहर कैसा खाया है? क्या हो गया आपका? एक बात नहीं बोलनी, तूने बस सब खत्म कर दिया। मैंने तो ऐसा कुछ नहीं करा, क्यों खाया आपने जहर? ए माँ, उठो, माँ देखिए तेरे बेटे के क्या हो गया। भाई रे। हाय, क्या कर दिया मेरे जग्गे। जग्गे भाई। उठा ना। भाई, जो भी करे। माँ, मन्ने तो ऐसा कुछ भी नहीं करा। किरे ठा दे ना माँ। के करे भाभी ना? मन्ने नहीं पता देवर ये तो। तेरे करे करम चाहिए। जहर? भाभी, तेरी वजह ते मेरे भाई ने जहर खाया, तेरी वजह ते मेरे भाई ने जान दी, तूने नाश करा हमारे घर का। भाई, जग्गे, जग्गे। जग्गे। अरे के हो गया रे छोरे के रे? के करायो? तन्ने कराया, तेरे कारण। जग्गे। मैंने कुछ नहीं करा। तन्ने खवाया होगा जरूर इसने किमे, मेरा बेटा। जग्गे। के खवाया इसने तन्ने, के खवाया? तो बोलो कुछ। भाई, भाई। खा गई मेरे छोरे ने। भाभी, ये तेरी वजह तै मेरे भाई ने जहर खाया है। तेरा नाश करे भगवान, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। आप मन्ने इतनी बड़ी सजा मत ना दे भगवान। जागे, जागे रे। ओ मेरे बच्चे, यू के हो गया भाई? जागे, अरे खड़े हो मेरे बच्चे। या खा गई म्हारे छोरे ने। खड़ा हो जा बेटा, खड़ा हो जा। अरे म्हारा बुढ़ापे में क्या होगा रे? अरे बेटा, खड़ा हो जा। अरे खड़ा हो। खड़ा हो। खा गई म्हारे छोरे ने तू। या खा गई, या नाश कर दिया। भाभी, भाभी। हाँ देवर। जब मैं इस मेरे भाई ने भगवान धोरे तै ऊपर तै नीचे बुलवा लूं, तो या गलती फेर करेगी? ना करूं देवर। हैं? सासू सुसरा ने तंग करेगी? कदे नहीं करूं। आ! खड़ा हो, आगी लाइन पे। हाँ, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। आप ठीक हो? आप मरे नहीं थे? अरे नहीं। आपको कुछ नहीं होया? या तो सारी करामात लाइन पे ल्याण की इसकी है। हमने चाल खेल रखी थी या। माँ, आप भी इनके साथ मिल रहे थे। हाँ। बस बेटा, इब अपने घर ने बसाओ। हाँ। और सुख शांति तै रहो। ए ठीक है। बेटा, एक कई दिन हो गए अपने हाथ की पोज खाण लाग। ए बेटा, रोटी बना दे, भूख बहुत लागी। बाबू, इब बना के लाई। बाबू, आज तक मैंने जो भी आपके साथ नाइंसाफी करी ना, उसकी ताई मैं आप तै बहुत क्षमा मांगू, मन्ने माफ कर दिए। हाँ, बस रोटी खुआ दे बेटा। बेटा, आगे तै ठीक रहिए, इनकी सेवा करिए दोनों आगे। ये म्हारे तै भी फालतू, मन्ने तेरे तै या कही थी, डोली में बैठी जब तू, जब मन्ने या कही थी, अक म्हारे तै फालतू ही वे सै तेरे माँ बाप, और इन तै पहले रोटी दिए, ना के बटेऊ तै पहले दिए। और पहले बेटा, इनकी सेवा करिए। बाबू, मन्ने माफ कर दे, जैसा आप कहोगे आगे मैं वैसा ही करूंगी और अपनी सासू ससुरा की खूब सेवा। बढ़िया तरियां रहिए, ठीक है? सुबह का भुल्ला सांझ नै घर आ जाना, सब तै बढ़िया हो जा, बना ले रोटी। हाँ। देवर, आप भी मन्ने माफ कर दो, मैं हमेशा आपने गलत सोचती रही, लेकिन आपने मेरी हमेशा भलाई सोची, मन्ने माफ कर दी। कर दी माफ। अरे भाई, तम भी सुन लो, हरेक लड़की ने अपने माँ बापां की ढाला अपने सासू ससुर को समझना चाहिए, हैं? तो सबने न्यू ध्यान करना चाहिए अक जिस ढाल म्हारे माँ बाप की सेवा हो, उस ढाल दूसरे के माँ बाप की, आपके हस्बैंड के जो माँ बाप हैं, आपके सासू ससुर जो है, उनकी भी तो सेवा होनी चाहिए ना, वो भी तो या उम्मीद करें हैं आप लोगां तै। और सबसे बड़ी बात इनकी समझदारी चौधरी साहब की, हाँ, कि हम इन्हें थाने तहसील नहीं बुलाई, हाँ, इन्हें सबसे पहले म्हारी तसल्ली करी। म्हारे तै बात करी। हाँ। सही बात। तो बहुत बहुत धन्यवाद जी आपका, सब बहुत बढ़िया करया, छोरी को शिक्षा दिलाने खातर बहुत बढ़िया तरीका है। जय हो, जय हरियाणा, जय हरियाणा।